ने पूछणो माड़ी। माजी मन रे मांय विचार कीधो, राम राम कित्वा, भीमो हसनापुर गयो तो, ने वटे कोई लोगों रो कोई दुख देखियो वे, जणे थी भीमा ने नूर उतरी होय। ता के माजी, मूं गयो तो हसनापुर, जो एक बात रो मने ओरतो हुओ। माजी पोता भीमा ने कियो, बेटा काव दुख देखियो? के ना, बीजू तो दुख घणो थोड़ो देखियो, पण राजा कैरवों रो मूं मारे न आयो। हाँ, दुर्योधन ने मूं मारे न आयो। दुर्योधन ने मारवा री बात कीधी माजी पोता। खूब ओरतो हुओ। माजी कियो रे घणो भीमा अन्याय कीधो। ने काला आ तो मोटी खोड़ लागे। जो दुनिया रे मांय मोटो लोसणो आ तो आवे, पाट घा घाले न आयो थू। जाओ। बड़ा कैरवां मांयला बीजा दो पोंचना परा मारी आवो तो मूं ओरतो नी करूं। पण थू गादी घा घालियो, ओ तो मोटो लोसण आवे। जो दुनिया रे मांय बात परी रही के पंडवां में देवटो हुओ जरे भीमा ने पासो मेलियो, जो वगाड़ो तो काला हरेक परो करे। बड़े हारू राजी नी वेरा तो। माजी पोता भीमा ने कियो, आज थी अन्न पाणी लेणो तीन भागा तलाक। जो के तो राजा हजवीत वे, ने पासो वणी गादी माथे गादी तलक करूं, जरेज कामे आवे। माजी पोता झट पासे भाइयां ने हेलो कीधो। ने माजी पंडवां ने भेळा कीधा। हमें समदेव जी वणां रे घरे चार चक्रा जोतकी।